सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। उत्तराखंड के चमोली जिला में ग्लेशियर टूटे से भारी तबाही, 150 से बेसी आदमी लापता, कुछ आदमी के मरे के भी खबर है। ऋषि गंगा घाटी में दूगो पनबिजली परियोजना पर काम करे बेसी करके मजदूर लापता हथन। 2 महीना पहले वैज्ञानिक सभे कैलन हल आगाह। सेना के तीनों जवान काम में जुटल हथ। राज्य में आज से खुलत 6ठा से लेके 8वां तक के स्कूल। हर रोज आधे आध लइकन ऐतन पढ़े। किसान नेता राकेश टिकैत कहलका है कि मांग पूरा होवे तक वो घरे वापस न जैतन। बिहार विधानसभा के शताब्दी वर्ष के करल गेल शुभारंभ। पश्चिम बंगाल के हल्दिया में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, अधिकार के बात पूछे पर ममता दीदी बिगड़ जाहतन। ऊ कहलन, जनता के ममता के हल उम्मीद, बाकी भेटाए निर्ममता। पटना में आज मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन पीएमसीएच के नया भवन के शिलान्यास। हरिद्वार कुंभ मेला में बिना पास के एंट्री श्रद्धालु सभे के न भेटाए। म्यांमार में तख्ता पलट के खिलाफ राजधानी यंगून में सेना के खिलाफ प्रदर्शन। नेपाल में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के विरोध में पुष्प दहल कमल प्रचंड के नेतृत्व में रैली निकालल गई। ईरान के सर्वोच्च नेता आयतुल्लाह अली खामेनी के हल्का कि परमाणु डील पर सहमति से पहले अमेरिका हटावे सभे प्रतिबंध। 77 बच्छर के हो गए गया जी स्थित गया कॉलेज गया। आज मनावल जाए गया कॉलेज के स्थापना दिवस। गया मेमू शेड में शुरू हो गए मेमू ट्रेन के मेंटेनेंस के काम। गुरुआ प्रखंड के बिरहिमा गांव में जनता पुस्तकालय भवन के बर्मा पंचायत के मुखिया गोपाल प्रसाद कैल का उद्घाटन। कोरोना काल में पत्रकार सभे के नीमन काम लेल बोध गया के एगो निजी होटल में गया के पत्रकार सभे के सम्मानित करल गेल। गंभीर मरीज लेल गया जी में 102 नंबर के एम्बुलेंस सेवा एकदम से निःशुल्क रहा। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलियाई ओपन के शुरुआत आज से होत। पहिलका टेस्ट मैच में ऑस्ट्रेलिया के खिलाफ भारत फॉलो ऑन बचावे लेल कर रहा है कड़ा संघर्ष। 578 रन के जवाब में भारत अबले बनौलक है 6 विकेट पर 257 रन। फॉलो ऑन बचवेला ओकरा 122 रन के अभियो जरूरत है। उन्हें कायल मारियत के दोहरा शतक से पहिलका टेस्ट मैच वेस्ट इंडीज बांग्लादेश से 3 विकेट से जीत लेलक। ई टेस्ट मैच बांग्लादेश के जीते के उम्मीद है, बाकी कायल मार्द जे पहिलका टेस्ट मैच खेल रहा है ओकर जीत पर पानी फेर देलक। दक्षिण अफ्रीका के पाकिस्तान के हरावे लेल 243 रन के जरूरत है। हीरो इंडियन सुपर लीग में एफसी ईस्ट बंगाल जमशेदपुर के 2-1 से हरेलक त दूसरका मैच में हैदराबाद और नॉर्थ ईस्ट के मैच गोल रहित बराबरी पर छूटल। जहां तक मौसम के सवाल है, ठंड कमल है, दिन में गर्मी है, बाकी रात के अभियो ठंडा है। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।